چئو. جهولي جهوليلال. ڪٿا آرنڀ هوت هي. آئو وير هنومان. شري رام لڪشمڻ جانڪي. سدا ڪرو ڪلياڻ. سياور رام چندر ڪي جي جي. اماپتي مهاديو ڪي جي جي. پون ست هنومان ڪي جي جي. بولو ڀئي سر سنتن ڪي جي جي جي. اوم شري راڌا شري راڌيڪا ورنداونيشوري. اوم ڪرشناي واسوديواي پرڻتڪليش ناشاي. اوم نام سنڪيرتنم يسي پرڻامو دک شمنس. هري اوم. ڀڳت ڀڳتي ڀڳونت گرو ان کي پد وندن ڪيئي ونشي وڀوشت ڪرا پيتامبرا درون پورڻيندو سندر مکادر وند نيترات. هري اوم. شري رام جي رام جي جي رام. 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 بولو شري رام جي رام جي جي رام. شري رام جي رام جي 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 رام. شري رام جي رام جي جي رام. ڀرت چلي چترڪوٽ هو راما رام ڪو مناني. ڀرت چلي چترڪوٽ هو راما رام ڪو مناني. رام ڪو مناني رگهوناٿ ڪو مناني. رام ڪو مناني رگهوناٿ ڪو مناني. رام ڪو مناني سب ڪو درشن دکاني. رام ڪو مناني سب ڪو درشن دکاني. درشن دکاني سب ڪا پيار جگاني. درشن دکاني سب ڪا پيار دکاني. ڀرت چلي هين چترڪوٽ هو راما رام ڪو مناني. ڀرت چلي هين چترڪوٽ هو راما رام ڪو مناني. شري رام جي رام جي جي رام. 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 جهولي جهولي لال جهولي لال جهولي جهولي لال جهولي لال. جهولي جهولي لال جهولي لال جهولي جهولي لال جهولي لال. جهولي لال جهولي لال جهولي لال جهولي لال. جهولي لال جهولي لال جهولي لال جهولي لال. آيو لال جهولي لال آيو لال جهولي لال. آيو لال جهولي لال آيو لال جهولي لال. ઓ ઝૂલે ઝૂલે લાલ ઝૂલેલાલ, ઝૂલે ઝૂલે લાલ ઝૂલેલાલ ઝૂલેલાલ, ઝૂલે ઝૂલેલાલ ઝૂલેલાલ, ઝૂલે ઝૂલેલાલ ઝૂલેલાલ. રાધે રાધે શ્યામ રાધે, રાધે રાધે શ્યામ રાધે, રાધે રાધે શ્યામ રાધે, રાધે રાધે શ્યામ રાધે, રાધે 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 શ્યામ રાધે, રાધે રાધે શ્યામ રાધે, ગોવિંદ રાધે, રાધે રાધે, ગોપાલ રાધે, રાધે રાધે, નંદલાલ રાધે, રાધે રાધે, કૃષ્ણ રાધે, રાધે રાધે, ગોવિંદ રાધે, રાધે રાધે, ગોપાલ રાધે, રાધે રાધે, નંદલાલ રાધે, રાધે રાધે, ગોવિંદ રાધે, રાધે રાધે, શ્રી કૃષ્ણ રાધે, રાધે રાધે, ગોવિંદ રાધે, રાધે રાધે, રાધે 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 રાધે. બોલો વૃંદાવન બિહારી બિહારી લાલ કી જય. અજવાટ વેંદે વેંદે ગોપાલ મિલિયો મિલિયો, અજવાટ વેંદે વેંદે ગોપાલ મિલ્યો મિલ્યો, અજ ભાગ સાંજા જાગ્યા, અજ ભાગ સાંજા જાગ્યા, નંદલાલ મિલિયો રે મિલિયો, અજવાટ વેંદે વેંદે ગોપાલ મિલિયો મિલિયો, વાટ વેંદે વેંદે ગોપાલ મિલ્યો મિલ્યો, અજ મોહન મુરલી વજાઈ, અજ મોહન મુરલી વજાઈ, જા મુંહિંજે મન खे ભાઈ, અજ મોહન મુરલી વજાઈ, જા મુંહિંજે મન खे ભાઈ, અજ રાસ રચાયણ વારો, અજ રાસ રચાયણ વારો, અજ ગાયું ચરાયણ વારો, અજ ગાયું ચરાયણ વારો, ગોપાલ મિલિયો મિલિયો, અજ વાટ વેંદે વેંદે ગોપાલ મિલિયો મિલિયો, અજ વાટ વેંદે વેંદે ગોપાલ મિલ્યો મિલ્યો, અજ દર્શન પરસન હરસન મન થિયડો મુંહિંજો સરસન, અજ દર્શન પરસન હરસન મન થિયડો મુંહિંજો સરસન, અજ પાણ પ્રભુ સાં મુંહિંજો, અજ પાણ પ્રભુ સાં મુંહિંજો, અજ પાણ હરિ સાં મુંહિંજો, અજ પાણ હરિ સાં મુંહિંજો, વિયો ખ્યાલ મિલિયો રે મિલિયો, અજ વાટ વેંદે વેંદે, અજ વાટ વેંદે વેંદે, અજ વાટ વેંદે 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 વેંદે. બોલો ગોપાલ નંદલાલ કી જય. हिकिड़ी ॿी बि इच्छा अथव संगत जी भाई। मैं हूं ना क्यों चिंता करता है, मेरे होते क्यों रोता है। मैं हूँ ना क्यों चिंता करता है, मेरे होते क्यों रोता है। राधे राधे गोविंद, राधे राधे श्यामा, રાધે રાધે ગોવિંદ, રાધે રાધે શ્યામા, राधे राधे गोविंद, राधे राधे श्यामा, રાધે રાધે ગોવિંદ, રાધે રાધે શ્યામા, जब श्याम प्रभु को देखा तो धीरज मैंने खोया। जब श्याम हरि को देखा तो धीरज मैंने खोया। लिपट गया चरणों से फूट फूट कर रोया। लिपट गया चरणों से फूट फूट कर रोया। मुस्का कर हौले हौले मेरे आंसू पोछे बोले। मुस्का कर हौले हौले मेरे आंसू पोछे बोले। कि मैं हूँ ना क्यों चिंता करता है, मेरे होते क्यों रोता है। कि मैं हूँ ना क्यों चिंता करता है, मेरे होते क्यों डरता है। कि मैं हूँ ना क्यों चिंता करता है, मेरे होते क्यों रोता है। कि मैं हूँ ना क्यों चिंता करता है, मेरे होते क्यों रोता है। बोलो श्याम सुंदर भगवान भगवान की जय। एरोप्लेन थोरो हेॾे बि निहारींदा कयो, हा हेॾे बि ॾिसो थोरो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा। श्री कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद श्री राम चरितमानस अयोध्या कांड दोहा क्रमांक 320। शाम असांजी संगत जो हीरो। गुर गुरतिय पद बंदी प्रभु सीता लखन समेत। फिरे हर्ष विस्मय सहित आए परम निकेत। सियावर रामचंद्र की जय जय। उमापति महादेव की जय जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। गुरु वशिष्ठ महाराज ऐं वशिष्ठ महाराज जन जी धर्म पत्नी माता अरुंधतीअ जे चरणनि जी वंदना करे सीता माता लक्ष्मण जीअ सहित प्रभु श्री रघुनाथ श्री रामचंद्र जी ख़ुशी ऐं ग़म सां हर्ष ऐं विषाद सां वापसि पंहिंजे कखनि पननि वारी झोपड़ीअ में परण कुटीअ में आया। ख़ुशी इन करे की सभु मिलिया भरत सां ऐं शत्रुघ्न सां, अवधवासी, जनकपुर निवासी, जनक बाबा आदि आदि संत भक्त महात्मा सभु मिलिया ऐं ग़म इन करे की वापसि विया। चओ हरे राम। वरी सन्मान करे निषाद राज खे विदा कयूं। यादि अथव न निषाद राज जंगल वारो राजा की भुलिजी विया हो, जंहिं भरत महाराज जे ख़िलाफ़ वीचारे राम जीअ जे प्रेम में भरिजी करे युद्ध जी बि तयारी करे रखी लक्ष्मण जीअ वांगुरु। पोइ पतो पियो त भरत त राम जीअ जो हृदय आहिनि, प्रेम जी मूर्ति आहिनि, त एॾो प्रेम कंदा आहिनि निषाद राज श्री राम जीअ सां। निषाद राज हलिया त सही, किंतु उन्हनि जे दिलि जी विरह जो भारी विषाद हुयो। निषाद खे ॾाढो विषाद थियो। वरी श्री रामचंद्र जी कोल किरात भील आदि बनवासी जेके हा, आहा उन्हनि खे बि प्रेम सां मिली करे भाव सां उन्हनि खे वापसि मोकिलियो। उहे सभु बार बार राम जी खे वंदना था कनि, जुहार था कनि। प्रभु श्री रामचंद्र जी सीता माता लक्ष्मण जी बड़ जे वण जे छांव में वेठा। बड़ जे वण जे छांव में वेही करे पंहिंजे प्यारे भॻतनि پريوار وارن جي وڇوڙي سان دکي ٿي رهيا آهن. ڀرت جي سنيهي سڀاء ۽ سندر واڻيء کي چئي چئي ڪري اهي پنهنجي پياري پتني اسان جي ماتا سيتا جي ننڍي ڀاء لڪشمڻ جي کي چوڻ لڳا. سري رامچندر جي پريم جي وش ٿي ڪري ڀرت جا وچن، من، ڪرم جي پريتي، وشواس جو پنهنجي سري مک سان ورڻن ڪيو. انهي سمي پکشي، پشو، پاڻيء جي مڇيون، چترڪوٽ جا سڀ چيتن ۽ جڙ جيو جيڪي به هيا سڀ اداس ٿي ويا. جيو جنتو، ها جڙ به، جڙ ڪنهن کي چئبو آهي؟ ورڪش، ونسپتي، وڻ. يعني انهن ۾ به ايڏي چيتنا هلي آئي ڪي رام جيء جي آنسن کي ڏسي ڪري، ويوڳ کي ڏسي ڪري اهي به ويچارا اداس ٿي ويا. چئو هري رام. هڪ بار ويگيانڪن پريوڳ ڪيو ڀائي جيڪي ورڪش آهن واقعي انهن ۾ ڪجهه اهڙو جيو ٿيندو آهي، جيون ٿيندو آهي. ونسپتي چيو ويو آهي ته ان جي مٿون پريوڳ ڪيون. ٻه ماڻهو الڳ الڳ موڪليائون لڳاتار ٻه ٻه مهينا. هڪڙو ماڻهو وڃي ڪري انهن ورڪشن کي جل ڏيندو هو، کاڌ ڏيندو هو، پيار سان سهلائيندو هو، مسڪرائيندو هو، گيت ڳائيندو هو. ٻيو ماڻهو ويندو هو ڪئنچي کڻي ڪري انهن کي ڪٽيندو هو، توڙيندو هو، پتا توڙيندو هو، هلائيندو ڊلائيندو هو انهن کي. اهو ٻه ٻه مهينا جڏهن ڪرم هليو ته ڏاڍا سوڪشمدرشي ينتر کڻي ڪري انهن جيڏي مهل نهاريو وڻن کي ته جيڏي مهل الڳ الڳ ماڻهو اچن پيا، جيڏي مهل هو ڪئنچي کڻي اچي پيو وڻ ڪٽڻ جي لاء، گل توڙڻ جي لاء، ڦل توڙڻ جي لاء ته اوڏي مهل ڏٺئون ته ورڪش سنڪچت ٿا ٿي وڃن، مرجهائجي ٿا وڃن، شٿل ٿا ٿي وڃن، ويچارا ساڻا ٿا ٿي وڃن. آء جيڏي مهل ڏٺم اهو جل کڻي آيو آ، کاڌ کڻي آيو آ، گيت ڳائڻ آيو آ، پيار ڪرڻ آيو آ وڻن سان، ان کي ڏسي ڪري اهي پرسن ٿا ٿين مان لو، کلجي ٿا وڃن، ٿورو سو ڦهلجي ٿا وڃن، لهلهائڻ ٿا لڳن، مسڪرائڻ ٿا لڳن، ائين ٿو لڳي. چئو هري رام. ته رام جي ته پرم تتو آهن مهاراج، اهي ته چاهين ته پٿر ۾ به پراڻ وجهي ڇڏين. ها، جنهن اهليا کي شلامو پرڪٽ ڪري ڇڏيو، انهن جي لاء ڪهڙي وڏي ڳالهه آ. انهن جو ايترو چيتنتا، پريم، ڀاء آ ڪي پٿرن کي به هوش اچي وڃي. چوندا آهن تاليان بجائو تو ايسي ڪي ساري سنگت ڪو جوش آ جائي. اور ڀڳتي ڪرو تو ايسي ڪي پٿرون کو ڀي هوش آ جائي. چئو هري رام. اهو ڀڳت جو ڀاو ئي ته آهي ڪي پٿر مون به ڀڳوان کي پرڪٽ ڪندو آ ۽ ناستڪ ماڻهوء کي مورتيء ۾ به پٿر نظر ايندو آ. چئو جئي سري ڪشن. سري ڪشن گووند. پريت پرتيت بچن من ڪرني، سري مک رام پريم بس برني، تيهين اوسر کڳ مرگ جل مينا، چتر ڪوٽ چر اچر ملينا. سري رگهوناٿ ڀڳوان جي دشا ڏسي ڪري ديوتائن انهن جي گلن جي بارش ڪئي. پنهنجي گهر گهر جي دشا چئي ڪري دکڙا ٻڌايا. پرڀو سري رامچندر جي. انهن کي پرڻام ڪري دلاسو ڏنو. ڏسو مريادا ٿا نڀائن رام جي، پرڻام ٿا ڪن، جبڪه اهي آيا آهن دکڙا ٻڌائڻ جي رام جي کان مدد ٿا گهرن، پرڻام ته انهن کي ئي ڪرڻ کپي نه. انهن ڪيو به، ليڪن رام جي ڪي مان ته منش روپ ۾ آهيان، ان ڪري انهن کي به پرڻام ڪري ۽ دلاسو ٿا ڏين ته ديوتائو توهان گهٻرايو نه، توهان جا دکڙا ضرور دور ٿيندا. تڏهن اهي پرسن ٿي ڪري هليا. من ۾ هاڻي انهن کي ذرا به ڀؤ ڪونهي، ڇو جو رامچندر جي ڀروسو ڏنو آهي. ننڍي ڀاء لڪشمڻ جي ۽ سيتا جي سميت پرڀو شري رامچندر جي پنن جي ڪٽيء ۾ ائين شوڀا ڏئي رهيا آهن، ڄڻ ويراڳ، ڀڳتي ۽ گيان شرير ڌارڻ ڪري شوڀا ڏئي رهيا آهن. چئو هري رام. ويراڳ، ڀڳتي، گيان، لڪشمڻ سيتا رام جي. सानुज सीय समेत प्रभु राजत परन कुटीर। भक्ति ज्ञान वैराग जन सोहत धरे शरीर। सियावर रामचंद्र की जय जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। मुनि ब्राह्मण गुरु वशिष्ठ जी भरत जी सब राजा जनक महाराज जी सॼो समाज श्री रामचंद्र जे विरह में व्याकुल आहे। प्रभुअ जे गुणनि जी शुभ सुभाव जी प्रभुअ जे करुणा दया क्षमा अपार सुंदर सुंदर करुणामय गुणनि खे यादि करे मन में सुमिरन कंदे सभु माण्हू रस्ते में चुपचाप हलंदा था वञनि। पहिरें ॾींहुं सभु माण्हू यमुना जीअ ते लही करे पार थिया। बोलो यमुना जी महारानी की। उन ॾींहुं बिना भोजन जे ई गुज़री वियो साध संगत, बिना भोजन जे। असांजो त ॾींहुं सुबुह थिए सूरज भॻवानु निकिरे और दिन चढ़ते ही उदर टटोलियो, छा खाइजे हाणे। ग्यारस में बि चिंता हूंदी आहे छा खाइजे। हाँ, छा खिचड़ी ठाहियूं, साबूदाने जो हलवो ठाहियूं, हाँ बटालनि जी कचरियूं ठाहियूं, या अरबी लॻायूं राधा जी खे भोग बहाने खाई वठूं असां। हाँ किन पकोड़ा ठाहियूं भाई। हाणे त अटो बि खणी आया आहिनि अहमदाबाद वारो, चिला विला डोसा बि ठही वेंदा, समोसा बि त बढ़िया ठाहे ॾिना, समोसा बि खाई सघिबा आहे। हाँ सुबुह थिए ब्रह्म मों ध्यान हटी अन्न ब्रह्म में, अन्न ब्रह्म मों हटी करे फलाहारी ब्रह्म में, लेकिन भगवान में ध्यान लॻे भाई। ठीक आहे, भोजन करे बि अगरि भजन कजे त सार्थक आहे। भोजन यानी फलाहारी भोजन, अगरि पोइ बि अगरि भजन वधे थो त सुठी ॻाल्हि आहे। यानी जंहिं तरीक़े सां असांजो भजन वधे उहो कमु कजे। विर्त रखी भॻवानु यादि ई न अचे ऐं फुल्का ई चांवर यादि अचनि तव्हांखे। हाँ बसि ॿारस ॾिसो अञा घणा घंटा बचिया आहिनि, त इहो कहिड़ो विर्त आहे भाई। सही त ईअं आहे की भजन वधे, लक्ष्य भॻवान जो प्रेम हुजे, भक्ति हुजे। इन तरीक़े सां हिते ॾिसो प्रेम में भोजन यादि ई न आयो आहे। ईअं न आहे की वीचारनि खे अंदरि बुख लॻी आहे, खाइण जी इच्छा आहे ऐं ॿाहिरियों शर्म जे करे नथा खाइनि, न न, यादि ई कोन्हे। एॾी विरह अंदरि लॻल पई आहे, भोजन जे लाइ जॻह ई कोन्हे। जल पी छॾियऊं यमुना जीअ जो काफ़ी आहे। चओ हरे राम। जमुना उतर पार सब भयऊ, सो बासर बिन भोजन गयऊ। उहो ॾींहुं बिना भोजन जे गुज़री वियो। ॿियो ॾींहुं आयो मुक़ाम गंगा महारानीअ ते कयूं गंगा पार श्रृंगवेरपुर में। बोलो गंगा मैया की। उते राम सखा निषाद राज महाराज त गॾु हुया ई, उन्हनि सॼो सुप्रबंध करे छॾियो। सही लही करे गोमती मैया में स्नान कयूं। चौथे ॾींहुं सभु अयोध्या अची पहुता। बोलो अवध महाराज दशरथ बाबा श्री राम जी अवध रानी की राजधानी की। जनक बाबा चार ॾींहुं अयोध्या में रहिया, बाबा जनक जी महाराज, ऐं राज काज सभु साज सामान बि संभाले करे मंत्री गुरुजी भरत जीअ खे राज सौंपे करे सॼो साज सामान ठीक करे उहे तिरहुत हलिया, यानी जनकपुर नगर जा स्त्री पुरुष गुरुजीअ जी शिक्षा मञी करे श्री राम जीअ जी राजधानी अयोध्या जी में सुख सां रहण लॻा। सभु माण्हू श्री रामचंद्र जा दर्शन करण जे लाइ नियम करण लॻा, विर्त उपवास करण लॻा। उन्हनि ॻहिणा सुंदर सुंदर साज श्रृंगार, सोन जा अलंकार, हार मुंडियूं कंगण सभु छॾे छॾिया पाइण। कंहिंखे बि नथो वणे। भोग अॼु छा खाइजे, फरमाइशूं बंदि थी वयूं। केवल टकटकी लॻाए 14 सालनि जे समय ते सभिनि जी नज़र आहे। अॼु हेतिरा ॾींहुं गुज़रिया आहिनि, अॼु हेतिरा ॾींहुं गुज़रिया आहिनि, सभु भुलिजी विया। सुख भोग कपिड़ा भोजन स्वाद शौक़ीनी कंहिंखे यादि कोन्हे। राम दरस लॻ लोग सब, करत नेम उपवास रामा करत नेम उपवास। तज तज भूषण भोग सुख जियत अवध की आस। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। सभु केवल 14 सालनि जे आशा ते ई जी रहिया आहिनि की 14 साल गुज़रंदा असांखे लखन सीता राम जीअ जा दर्शन थींदा। चओ हरे राम। भरत जी मंत्रियुनि ऐं विश्वासी सेवकनि खे सम्झाए करे उन्हनि खे तयारु कयो ऐं सभु शिक्षा ॾेई करे पंहिंजे पंहिंजे कम में लॻी विया। वरी नंढे भाउ शत्रुघ्न खे सॾु कराए शिक्षा ॾिनी। सभिनी माताउनि जी सेवा शत्रुघ्न भाईअ खे सौंपी वई। ब्राह्मणनि खे सॾु कराए भरत जी हथ जोड़े करे प्रणाम करे अवस्था जे अनुसार निवृत निहोरो यानी वेनती कई त तव्हां ऊंचो नीचो नंढो वॾो सुठो ख़राबु जेको कमु बि हुजे उन जे लाइ आज्ञा ॾिजो, कॾहिं बि संकोच न कजो, कृपा कजो कि मां तव्हांजो दास आहियाँ। ब्राह्मण विप्र केरु थींदा आहिनि? भूदेव, भू यानी भूमि, देव यानी देवता, धरतीअ जा देवता ब्राह्मण देवता थींदा आहिनि। संकोच न कजो। भरत महाराज परिवार जे सभिनी माण्हुनि खे, नगर निवासियुनि खे, सॼी प्रजा खे सॾु कराए उन जो ख़ूब सन्मान कयो। चओ हरे राम। समाधान कयो, जेकी समस्या आहे, कहिड़ी तकलीफ़ आहे, उन्हनि जा सभु दुख दूर कया ऐं सुख सां उन्हनि खे वसायो। कंहिंखे काई बि कुझु बि थोरी बि वॾी बि कोई तकलीफ़ न रही सिवाइ राम जीअ जे विरह जे। चओ हरे राम। वरी नंढे भाउ शत्रुघ्न सहित गुरूजीअ जे घर विया ऐं ॾंडे वांगुरु किरी करे हथ जोड़े करे चवण लॻा, आयसि होए त रहो सनेमा, बोले मुनि तन पुलक सपेमा। आज्ञा हुजे गुरूजी त मां नियम सां रहां। सम्झो था नियम, अॻिते ॿुधजो कहिड़ो नियम। चओ हरे राम। मुनि वशिष्ठ महाराज पुलकित शरीर थी प्रेम सां गॾु चवण लॻा त हे भरत, तूं जेको कुझु सम्झंदे चवंदे कंदे जगत में उहो ई धर्म जो सार थी वेंदो, उहो ई नियम बणिजी वेंदो। चओ हरे राम। भरत महाराज इहो ॿुधी करे शिक्षा ऐं वॾो आशीर्वाद पाए करे ज्योतिषियुनि खे सॾु कराए, ज्योतिषी हा, ऐं सुठो मुहूर्त साधे करे छा कयूं ख़बर अथव? भॻवान श्री रघुनाथ प्रभुअ जी चरण पादुका खे बिना कंहिं विघ्न जे सिंहासन ते विराजमान कयूं। बोलो सियावर राम। हा, भॻवान जे पादुका चप्पल खे सिंहासन ते विराजमान कयूं, पाण कॾहिं न वेठा, पाण दास ठही करे सेवक ठही करे हथ जोड़े करे ऐं ईअं बीहंदा जीअं कोई आज्ञाकारी सेवक राजा जे साम्हूं हथ जोड़े बीठो आहे, हेठि वेठो आहे। चओ हरे राम। सुन सिख पाए असीस बड़े, गनक बोल दिन साधे। सिंहासन प्रभु पादुका, बैठा रे निरुपाध। सियावर रामचंद्र की जय जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। वरी श्री रामजी जी माता कौशल्या माता गुरुजी जे चरणनि में माता जी गुरुजी सिर निभाए करे प्रभुअ जी चरण पादुकाउनि जी आज्ञा वठी करे धर्म जे धुरीअ खे धारण करण में धीर भरत महाराज नंदी ग्राम में उते पननि जी कुटी ठाही। सम्झो था, यानी झोपड़ी नंढी पननि जी, पता न हूंदा आहिनि वणनि जा, इहे पता खणी करे कख खणी करे नंढी नंढी लकड़ियूं लॻाए करे उन्हनि झोपड़ी बणाए। छाजे करे कि मुंहिंजा स्वामी जॾहिं پرڻ ڪٽيء ۾ ٿا رهن ته سيوڪ محلن ۾ ڪيئن رهندو؟ اهو ئي ته نيم ورتئون نندي گرام ۾. چئو هري رام. ايوڌيا جي هڪڙي اسٿان ۾ نندي گرام يعني ايوڌيا ئي نگر ايوڌيا نندي گرام هڪڙو ننڍو سو اسٿان اهو ئي اتي انهن پنن جي ڪٽي ٺاهي ڪري ۽ جهوپڙي ٺاهي اتي پاڻ رهيا. چئو هري رام. سر تي جٽا جوٽ ٺاهيو. انهن به پنهنجا وار شيمپو وغيره هڻي ڪري بڙيا نه نکار آڻي ڪري سندر نه رکيا. پنهنجا وار به انهن رام جي وانگر جٽائن وانگر ڪري ڇڏيا. جيئن رام جي جا هيا. شرير ۾ منن جهڙا انهن به وستر ڌارڻ ڪيا. هو بهو جيئن شري رام جي بنواس ورتو آ. انهن کان به ڪٺن سمي، انهن کان به ڪٺن تپسيا ڀرت مهاراج ڪئي. ۽ ڪيئن رهڻ لڳا؟ ڌرتيء کي کوٽي ڪري، ان جي اندر ڪکن کي چڱي طرح وڇائي ڪري، ڀوڄن، وستر، برتن، ورت، نيم، سڀ ڳالهين ۾ رشي جيئن هوندا آهن نه مني سنياسي جنگل ۾ رهڻ وارا، انهن جو ڪٺن ڌرم ۽ پريم سان روئي ڌوئي ڪري نه، پريشان ٿي ڪري نه، پريم سان اهو ڪٺن ڌرم ڀرت مهاراج آچرڻ ڪرڻ لڳا، نڀائڻ لڳا. بولو ڀرت جي مهاراج ڪي جئي. ڳهڻا، ڪپڙا، انيڪ طرح جا ڀوڳ، سکن جا، من تن ۽ وچن سان ترڻ توڙي ڪري يعني قسم کائي ڪري پرتگيا ڪري سڀ سک ڀوڳ جيڪي به ٿيندا آهن جنهن طرح جا سڀن جو تياڳ ڪري ڇڏيو. جنهن ايوڌيا کي ايوڌيا جي راڄ کي راجا اندر، سرڳ جا راجا ڏسي ڪري به ترسندا ها ته مار، جيڪي ايوڌيا ۾ سک ڀوڳ آهن اهي ته سرڳ ۾ به ڪونهن. ترسندا ها. جيئن سنساري ماڻهو هوندا آهن، گهٽ پئسي وارو وڏي کي ڏسندو آهي، ها اسان وٽ ايتري ننڍي گاڏي، هن کي 5 ڪروڙ جي گاڏي. اسان جو هيترو ننڍو سو گهر، هي جمعو جمعو ڪجهه سال ٿيس، هيڏو وڏو محل ٺاهي ڇڏي. چئو هري رام. پنهنجي دک کان دکي نه آهن، ٻئي جي سک کان. راجا اندر ڏسندو ته ان کي سورڳ تڇ لڳندو. ايوڌيا ۾ ايڏا سک آهن ۽ اهي سک ڀوڳ ڀرت مهاراج تياڳي ڇڏيا. اوڌ واسين به تياڳي ڇڏيا. چئو هري رام. انهيء ايوڌياپوريء ۾ ڀرت مهاراج آسڪتي ڇڏي ڪري، ڪوئي دلچسپي نه رکي ڪري، ڪوئي هابي نه، ڪوئي اڇا نه، ڪوئي خواهش نه، ڪوئي تمنا نه، ان طرح رهي رهيا آهن جيئن چمپا جي باغ ۾ ڀونرو رهندو آهي. چئو هري رام. ڀونرو ڪڏهن چمپا جي گلن ۾ ويندو ئي ناهي. هو نه؟ گل هجن ڪيڏو به وڏو بغيچو هجي چمپا جو ليڪن ويچارو ڀونرو اوڏي نه ويندو. ان کي پنهنجا من پسند گل کپن. چئو هري رام هري ڪرشن هي هري. تهڙي طرح سان اهڙي ويراڳي تياڳي ڀاونا سان گڏ ڀرت مهاراج رهي رهيا آهن. شري رامچندر جا پريمي وڏڀاڳي پرش، لڪشمي جيء جا ولاس يعني لڪشمي ماتا جيڪي ٽنهي لوڪن ۾ سک ڏيندي آ، ايشوريه ڏيندي آ، سمرڌي ڏيندي آ. انهي ڀوڳ جي ايشوريه کي ڀرت مهاراج ڪيئن تياڳي ڇڏيو خبر اٿو؟ اسان ڪيئن تياڳيندا آهيون؟ اري ڇڏيس، پوڙهي اڇا ٿي وئي ته نه هاڻي هن چيائين ته ٺيڪ آ، مان ته ورت نه پئي توڙيان. ها، منهنجي سس چيائين، ڏٻري ٿي ويندينء، گهر جو ڪم ڪيئن ڪندينء؟ ها، ماتا جو چوڻ ته رکڻو پوندو. مان به ٻه ڦلڪا کائي ڇڏيا، وڌيڪ نه. ليڪن نه. ڀرت مهاراج چون ٿا، هڪ بار ڀوڳن جو تياڳ ڪيون ته ڪيئن ڪيون؟ او هو هو. ڌيان ڏجو. تجت بمن جم جن بڙ ڀاڳي. بمن جم جن بڙ ڀاڳي. جيئن وڏ ڀاڳي ڪوئي الٽي ڪري ماڻهو ٻڌايو الٽي بمن يعني الٽي بمن الٽي ڪري ته ان کي ڪوئي کائڻ چاهيندو؟ هٿ به نه لڳائڻ چاهيندو. ائين ڀوڳن جو ڀرت مهاراج تياڳ ڪيو آهي. ائين سنت مهاتما تياڳ ڪندا آهن. چئو هري رام. رما بلاس رام انوراڳي. رما بلاس رام انوراڳي. तजत बमन जिम जन बड़ भागी। तजत बमन जिम जन बड़ भागी। तजत बमन जिम जन बड़ भागी। राम जय जय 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 राम राम जय राम जय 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 राम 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 जय जय राम। वरी भरत महाराज त ख़ुदि श्री रामचंद्र जे प्रेम जा पात्र, उहे हिन भोग ऐश्वर्य त्याग रूप करणीअ खां वॾा न थिया आहिनि। मतां सम्झो अहिड़ो त्याग करे भरत महाराज ॾेखारियो त थोरो वॾा थी विया, उनजी महिमा थी वई। न न, इहो त हुननि जे लाइ नंढो सो गुण आहे, छो जो हुननि जो प्रेम एॾो ऊंचो विशाल आहे, एॾो गहिरो आहे की इहो त हुननि जे लाइ ईअं ई आहे की जे कोई शरीर तो कंकड़ पथर खणी फिटी करे छॾे या हथ में खणी वठे त कहिड़ो भार आहे, नंढो कंकड़ पथर खणी खीसे में विझी छॾे उनखे कहिड़ो भार आहे। इहे धर्म पालन, इहे प्रतिज्ञा भरत महाराज लाइ ईअं ई आहे, छो जो उहे प्रेम जे लाइ ई त जीअनि था। प्रेम ई उन्हनि जो जीवन आहे, प्रेम ई उन्हनि जो आनंद आहे, प्रेम ई उन्हनि जी मंज़िल आहे, प्रेम ई उन्हनि जो रस्तो आहे, प्रेम ई उन्हनि जो सर्वस्व आहे। प्रेम जे अलावा ॿियो कुझु बि कोन्हे, त उन्हनि जे लाइ कोई वॾी ॻाल्हि न आहे भाई। चओ हरे राम। छो जो उहे राम जीअ जे प्रेम जा पात्र आहिनि, इन करे अहिड़ी करणी करे कोई न सोचिजो त कोई वॾो कमु करे छॾियऊं। धरतीअ ते जल न पीअण जी टेक सां चातक, जेको चातक पक्षी हूंदो आहे, उहो बरसाति जो पाणी पीअंदो आहे, ठीकु आहे, धरतीअ जो पाणी न पीअंदो आहे, प्यासो रहिजी वञे भले। अब भॻवानु हुनजो ख़्यालु रखंदा आहिनि, वधीक प्यासो थी वञे त बेमुंदियो बि पाणी वसाए छॾींदा आहिनि, बिना सीजन जे। ॾिसंदा आहियो कॾहिं कॾहिं थधि में बि, गर्मीअ में बि बरसाति पइजी वेंदी आहे, त पतो न आहे हुन में कहिड़ो राज आहे। त जहिड़ी तरह सां चातक पक्षी धरतीअ जो पाणी न पीअंदो आहे, ऐं जेको हंस हूंदो आहे उहो पाणी ऐं खीर खे अलॻि करे छॾींदो आहे। चओ हरे राम। त इन्हनि गुणनि जे करे उन्हनि जी तारीफ़ थींदी आहे। भाई चातक पक्षी वात, उनजो उदाहरण शास्त्रनि में ईंदो आहे की प्रेम ईअं कजे, प्यासो मरी वञे पर बारिश जे पाणीअ जे बिना उहो जल न पीअंदो आहे। इन तरह सां भक्त खे बि भॻवान जो सहारो रखणु खपे, भॻवान जे रज़ा में राज़ी रहे, उन सां प्रेम करे, उन जे पोयां हले, चाहे जीवन क़ुर्बान थी वञे। हंस छा कंदो आहे, पाणी ऐं खीर खे अलॻि करे छॾींदो आहे। त अहिड़ी तरह सां असां जहिड़नि माण्हुनि खे बि भॻवान जी भक्ति ऐं स्वार्थ खे अलॻि अलॻि करे छॾणु खपे, विषय विकारनि खे अलॻि, प्रेम खे अलॻि करे छॾणु खपे। हंस वांगुरु इहा संतनि जी दृष्टि हूंदी आहे, असांखे पोयां हलणु खपे, ठीकु आहे। चौपाई। राम मात गुरु पद सिर नाई, प्रभु पद पीठ रजायस पाई। नंदी गांव कर परन कुटीरा, निवास धर्म दुर धीरा। जटा जूट सिर मुनि पट धानी, महिखन कुश साथरी सवारी। असन बसन बासन व्रत नीमा, करत कठिन शरम सप्रेमा। भूषण बसन भोग सुख भूरी, मन तन बचन तजे तिन दूरी। अवध राज सुर राज सिहाई, दशरथ धन सुन धन धन जाई। जयपुर बसत भरत बिन रागा, चंचरीक जिमि चंपक बागा। रमा विलास राम अनुरागी, तजत बमन जिमि जन बड़ भागी। राम श्री राम श्री राम श्री राम। राम प्रेम भाजन भरत बड़े न एह करतूत, रामा बड़े न एह करतूत। चातक हंस सराहियत, टेक विवेक विभूत। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। अयोध्या कांड दोहा क्रमांक 324। श्री राम जय राम, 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 श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अचो भाई ॾाढो प्रेम जो भजन, गोपी भाव जो भजन नानक राम जे आदेश ते इहो ॻायो थो वञे। वो काला एक बांसुरी वाला, सुध बिसरा गया मोरी रे, सुध बिसरा गया मोरी। माखन चोर जो नंद किशोर वो कर गयो हो रे, कर गयो मन की चोरी रे, सुध बिसरा गया मोरी। वो काला एक बांसुरी वाला, हाँ वो काला एक बांसुरी वाला। छुप गयो फिर एक तान सुना के, छुप गयो फिर एक तान सुना के, कहाँ गयो एक बाण चला के, छुप गयो फिर एक तान सुना के, कहाँ गयो एक बाण चला के। गोकुल ढूंढा मैंने मथुरा ढूंढी, गोकुल ढूंढा मैंने मथुरा ढूंढी, कोई नगरिया न छोड़ी रे, सुध बिसरा गया मोरी मोरी मोरी। वो काला एक बांसुरी वाला, हाँ वो काला एक बांसुरी वाला। पनघट पे मोरी बैया मरोड़ी, पनघट पे मोरी बैया मरोड़ी, मैं बोली तो मेरी मटकी फोड़ी। पनघट पे मोरी बैया मरोड़ी, मैं बोली तो मेरी मटकी फोड़ी। पैया परूं करूं हमारे व्यवहार में हो। सत्संग भजन बंदगी ही हमारा आनंद भरा जीवन, यही सदाचार में हो। संगत संत ही हमारा परिवार, सतगुरु की दया से भरा आनंद राम दरबार हो। बोलो सतगुरुदेव भगवान की। सात संगत जी, वृंदावन में हिकिड़ो स्थान तो सुहिणो जंहिंजो नालो आहे फोगला। वृंदावन में हिकिड़ो सुहिणो स्थान जंहिंजो नालो आहे फोगला, आश्रम फोगला। इन करे भॻवान युगल सरकार भोग लॻाईंदा प्रसाद में अॼु सभु त ॼाणो था तव्हां। अॼु जेॾी महिल अखियूं बंदि करे ध्यानु पिया करायूं त कई माण्हू अखियूं बंदि न कंदा आहिनि, हेॾी होॾी टिम टिम करे निहारींदा आहिनि। तूं पई अखियूं खोले हीअं ॾिसे न हिनखे छोरे। हा नंढो ॿार, तूं बि नंढी ॿारड़ी ठही वई हुन सां गॾु। हाणे गुड़िया अखियूं खोले वेठी, इहा ई तव्हांखे भॼन ॿुधाईंदी, विदाई भॼन। माइक ॾिनी वञेसि। हा भॼन ॻाइणो पवंदो तोखे। हा अखियूं खोली थी, मुंहुं बि खोल। बोल सद्गुरुदेव भगवान की जय। हर श्वास में हो सिमरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर श्वास में हो सिमरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर श्वास में हो सिमरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर श्वास में हो सुमिरन तेरा, यूं बीत जाए तेरी पूजा करते बीते सांझ सवेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर श्वास में हो सिमरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। नैनों की खिड़की से तुमको पल पल मैं निहारूं, नैनों की खिड़की से पल पल तुमको मैं निहारूं। मन में बैठाऊं तेरी आरती उतारूं, मन में बसाऊं तेरी आरती उतारूं। डाले रहूं तेरे चरणों में डेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर श्वास में हो सिमरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। जो भी तेरा प्यारा हो वो मेरे दिल का प्यारा हो, जो भी तेरा प्यारा हो वो मेरे दिल का प्यारा हो। मेरे सर का ताज मेरी अखियों का तारा हो, मेरे सर का ताज मेरी अखियों का तारा हो। सब में निहारूं रूप तुम्हारा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर श्वास में हो सुमिरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। प्यार हो सत्कार हो एतबार हो तुम्हारा, प्यार हो सत्कार। सारे और याद हो इशारा। सुख भी हो सारे और याद हो इशारा। ओ आत्मा पर तेरा ही डेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर सांस में हो सिमरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। बनवारी मैं तेरे दर पे काटूं जिंदगानी। बनवारी मैं तेरे दर पे काटूं जिंदगानी। बाबा भगत राम कर दो ये मेहरबानी। बाबा भगत राम कर दो ये मेहरबानी। डाले रहूं तेरे चरणों में डेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। हर सांस में हो सिमरन तेरा, यूं बीत जाए जीवन मेरा। यूं बीत जाए जीवन मेरा। यूं बीत जाए जीवन मेरा। बोल सद्गुरुदेव भगवान की जय।